कैसे बे भिंदोल, नवा नवा शादी होए तेन में साले तैं अकेल्ला घूमत हस, तोर डौकी ल देखात नहीं हस यार। त कैसे बे, नवा शादी होए त का होगे? का अपन डौकी ल मैं पूरा गांव भर घुमात रहंव? अइसन बात नो हे बे, साले शादी में गे रहेन त उहाँ तोर ससुर ह देखाइच नहीं हे, भौजी ल देखा के हे त, तेकर सेती कहत हंव बे, शादी होगे आ गे हे, त कम से कम अब तो देखाबे। मोर डौकी चेहरा हीरोइन बरोबर बे, साले तुम आगू पाछू घूमे ल धर लहा, नहीं देखावंव भैया मैं तुमन ला। साले सुने हन तोर डौकी भाग गे हे, साले एमे तैं मोर मेर मटमटावत हवस। भागे नहीं हे बे, मइके गे हे, लिहा के ले गे हे, नवा नवा डौकी म लेगथे, नहीं जिन जानस बे। अबे नवा नवा डौकी म लेगथे, बात सही हे, लेकिन एक दू महीना बर कहाँ लेगथे बे, एक दू दिन बर लेगथे। साले तोर डौकी तो छोड़ के भाग गे बे। मैं भागे बे, बड़ भाग कम मया करथे मोला। ओ झिरहिट्टी तोर भाई ह त कहत रहिस हे, मोर भौजी भाग गे हे कहिके। ओ साले झिरहिट्टी जुजुट्ठा ल तैं नहीं जानस रे। ओ भौजी ओला 5 रुपया नहीं दिस तेकर सेती वइसना कहत हे। बलाव झिरहिट्टी ला, अभी दूध के दूध पानी के पानी हो जाही। बला ना बे। कैसे भाई झिरहिट्टी, बता एला रे, डौकी भाग गे हे ना? कैसे बे झिरहिट्टी, तोर भौजी तोला 5 रुपया नहीं दिस हे, तेकर बर तैं ह पूरा गांव भर बदनाम करत हस, भौजी भाग गे कहिके। साले तोला 5 रुपया के जगह मैं तोला 20 रुपया दहूं। वाह, 20 रुपया के बात हे भैया, नहीं भागे कहि देथंव गा। मैं नहीं भागे कहे वाला का बात हे बे? मइके गे हे साले, लिहा के, चल नहीं जानत तैं ह। रात कन दूनों झन झगड़ा नहीं होवत रहे? मैं देखे हंव, सुने हंव, भौजी तोला लौठी लौठी बजावत रहिस हे। का बे, तोर डौकी तो सोंटथे रे। अबे नहीं मारे बे, ओ काहीं बात ला नहीं मानबे ना, ओकर बर टिकली माहुर नहीं लाबे, भुला जाबे ना, तो एक आध लौटी हुरस देथे। मोर डौकी लाखों में एक हे बे, अउ करोड़ों में दू। पूरा साले छत्तीसगढ़ भारत ला घूमबे ना, तो मोर असन डौकी नहीं मिले। साले मोर जब ब्याह होही ना, ऐसे कैटरीना कैफ कस डौकी लाहूं, साले पूरा गांव भर देखते रह जा। महूं भैया, ऐसे डौकी लाहूं, एकदम प्रियंका चोपड़ा कस, पूरा गांव वाले मन आगू पाछू घूमत रहिहा। अबे साले तैं ठेंगरी, पहली नान चखत तन जवान तो हो जाबे, तब तोर शादी होही। रोगहा चिरपोटी, तैं अभी ले का सोए हस? 9 बज गे, उठबे तब तो खाना पीना बनाबे, तोर डौकी ह तो कुला उठा के भाग गे हे। का दाई, तैं सुबह सुबह ले एकदम तोर रामायण महाभारत चालू हो जाथे वो। डौकी हमर मइके गे हे, तेला तैं नहीं जानस? मइके गे हे त कैसे रोगहा? पाँच दू दिन, तीन तीन महीना रुकही, इहाँ काम ला का ओकर ददा ह करही? चल उठ, बर्तन भांड़ा जल्दी मांज अउ रांधबे गढ़बे, मैं खाहूं। हाँ, हाँ, मैं रांधहूं वो, डौकी आही त रांधही, नहीं तैं खुद रांध के खा ले। ए दाई, काबर मारत हस ओ दाई, उठत तो हंव वो। रोगहा, बिहनहा के 9-10 बज गे, अभी ले तैं ह गोड़ ताने सोए हस, उठबे तब तो तैं कमाबे धमाबे, जा अपन डौकी ल पहिली ला। ये ददा, सही मोर डौकी भाग गे का, मोला धोखा दे के? रोगही ल इतना कुटत कुटत मारत लाहूं, मैं जात हंव महूं ससुरार। पाँव परत हंव गा ससुर, मोला अतना आशीर्वाद दे कि तोर टूरी ला कुटत ला बजावंव। खुश रहा दमांद बाबू। आ तो वो, कहाँ हस? ला, दमांद बाबू आहे, एला दारू रूम न हवा। दारू मंगवात हस ना, त विस्की मंगवाबे, आधी अउ देसी वाले मोला जमय नहीं। त तैं डौकी बरोबर रोवत काबर हस? वाह, मोर डौकी त अपन घर म लाके बइठार रहे हस, त मैं रोवंव नहीं त का करंव? ले दमांद बाबू, अतेक दुरिहा ले आए हस, गोड़ हाथ ह तो ठकरिया गे होहे, निमगा कुकुर बरोबर दिखत हस, ए पानी मुंह कान ला धो ले। दारू लाहूं कहत रहे, अब फेर पानी धर के लाए हस। ए दमांद बाबू, तैं अपन आँखी कान ला पहिली पोंछ तो गा, तैं भाजपा सरकार के घर में शादी करे हस, भाजपा सरकार के बेटी से शादी करे हस, तैं काबर टेंशन लेथस? वाह, एक ठन नौकरी चाकरी लगावत नहीं हो, भाजपा सरकार कहत हस। सुनथस जी, वो एसआई के भर्ती ह रुके हेवय, रिजल्ट आय बर, उही दमांद बाबू के एसआई लगवा देना। अरे पगली, एसआई वाले लइका मन ह आए दिन मोर प्राण खाथे आंदोलन आंदोलन करके, अउ भीख मांगे ल गे रहिन हे, अउ तैं कहिथस मैं घुसवा दे कहिके, सीबीआई के रेड तो पड़ जही रे पगली। का तैं सीबीआई वाले मन ला डरवाथस? कांग्रेस वाले मन ह तो बहुत झन ला लगवाए कहिथे एसआई म, तेकर सेती तो रुके कहत रहिसे। तहूं दमांद बाबू के ला अपन लगवा देना एसआई म। बहुत साले बामन बुटिया हे, कैसे फाइट हो नहीं आवा एकर, कैसे लगवावा? का के हे गा, का के हे? मैं तो एकदम फिट हंव, तंदुरुस्त हंव। ए बेटा, तैं एकर ना थोड़ा थोड़ा दौड़े कर, एसआई म तोर लगवात हंव मैं, ओती पूरा मोर सेटिंग हे, त टेंशन झन ले। अरे बात ला सब छोड़ा ददा, पहिली मोर डौकी लावा, घर ले घाम हे, मोर दाई खिसियावत हे मरत अकन ले, मोर खाए पिए ल नहीं देवत हे। ए पहिली पानी म तो हाथ गोड़ ला धो ददा, मोर टूरी देखही तोला त दुरिहा ले भाग जाही हे, एकदम कुकुर बरोबर दिखत हवस। देखत हस का ससुर, तोर बाई ह मोला वा कुकुर बरोबर दिखत हस कहत हे, अइसने जानत रहिसे त काबर अपन टूरी ल दिस मोला? तोर ससुरो त अइसने कुकुर बरोबर दिखत रहिसे, तब बोल मैं शादी करके आए नहीं। ए पगली, अंदर के बात ल तैं दमांद बाबू जग काबर खोलत हस? का कहत गा ससुर, हमर सास ह? कहीं नोहय बेटा, अइसने नान नान बात होत रहिथे रे, तैं नहीं समझस। ए ददा, मोर डौकी बलावा ददा, मोर प्राण छूटत हे ओकर बिना। अपन डौकी, अपन सेती, अपन खेती, अपन बाड़ी। डौकी के मया अउ सास के नखरा ह नइ झेलावय रे पगला, ये दूनों बर्बाद करके रख देथे। थोकन देख ताक के रखबे मोर बेटी ला। ए वो मंटोरा, आ बेटी, कहाँ हच वो? पाँव परत हँव जी, कतेक बेर आहे, फोन नइ करे जी भाई, तोर बर मैं बरा सोहारी रांध के रखे रहितेंव। देखत हच गा तोर बेटी ला, दूरिहा ले पाँव परत हे, नहीं ते पति देव आय कहिके भी घोलंड के पाँव परतिस। तोर असन कुकुर मुँह के टूरा जगह मैं घोलंड के पाँव परहूँ, देख ते। ए पगली, अपन पति देव जग कोनो अइसने गोठियाही? बावन बुढ़िया, तोर हाइट घलो मोर से मिले नहीं, कइसे न कइसे मोर ददा तोला पसंद कर डरिस। मैं घेरी बेरी रोवत रहिथँव। ना बेटी, एकन घोलंड के पाँव पर ले वो। मैं नइ करँव पाँव अइसने घोलंड उलंड के। एक घइत पाँव पर रहेंव का, 10 घइत पाँव परत रहिहूँ? मैं नवा जमाना के पढ़े लिखे लइका हँव। आगी लगे रे तोर पढ़ई लिखई म, अपन पति देव के इज्जत सम्मान कर नइ सकत हस, पढ़े लिखे हँव कहत हस। ले ना रे बेटा, हो गे रे, काबर तुमन झगरत हव भाई? घर जहाँ सुघर मरद ला झगरत रहिहव। तैं एती मोर जगह आ तो बेटी। सुना दमांद बाबू गा, मोर बेटी ना बर्तन धोए ल कही, तेकन धो देबे भाई। ले ना ठीक हे, का होही, चलही, आजकल चल जाथे भाई। आ गोड़ ला लगरे कही, तेकन घलो लगर देबे। पिराथे अगर गोड़ हाथ भारी, एकन कमा देथे ते। ले ना, देखबो ओती बर। तोर सामने म अइसने हव हव कहत दाई, घर जाथँव त मरद कूटत ले ठठाथे मोला, कोर्रे कोर्रा। घर चल ना रे पगली, तब तो नइ बताहँव, ये लुटुर लुटुर मारत हच ना अपन दाई ददा संग म, एकर बल ला पाके घर चल, तब तो बताहँव। आके रे रोगहा, चार झापड़ दाँव नहीं, आँखी कान किंदर जही तोर। बिहाव करे हस, नहीं ते ना धारा म फंसा देहँव पुलिस केस म तोला। देख गा ससुर, अइसना गोठियाही ना, मैं नइ लेगहँव एला। अतना सुघर मया करके एकर से बिहाव करे हँव, अउ एन म अब पुलिस केस करहूँ कहत हे। नइ कहत हँव जी, सुघर रहिबो ओती बर घर डहार, अइसे कहत हँव। ले चल अब घर चलथन भाई। त संगवारी हो, इहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन ला वीडियो बहुत अच्छा लगिस होही त लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट बॉक्स में कमेंट करा, पूरा छत्तीसगढ़ में फैला दो। बहुत जल्द ही नवा डौकी के दूसरा पार्ट अवइया हे, तो इंतजार करा, तो बेल आइकन ला जरूर दबा दो, सब्सक्राइब करा। धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।